अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स, चलते हैं अपनी पोएम नंबर 5 की तरफ, जो कि है डियो। डियो मीन्स चराग, दिया। ये नज़म जो है सिंधी ज़बान के बुलंद पाया शायर लिखराज किशन चंद अज़ीज़ ने कही है और आपके जो मजमुआ है उसका नाम है कुलियात अज़ीज़। आपने काफ़ी मज़मून और मज़मून नवीसी की है और आपका जो है अदमी आईने के नाम से जो है वो काफ़ी मज़मून का मजमुआ छपा भी था। यहाँ चलते हैं हम दिए की तरफ। खकाइन घरन के तू रोशन करें थो, तिनके यानी झोंपड़ी वाले घरों को तुम रोशन करते हो। गरीबन जी चूरन के गुलशन करे तो, गरीबों के जो घर हैं उनको गुलशन बना देते हो। लटे सज अया पंहिंजो जोबन करे थो, पूरी रात अपने आप को जलाते हो। सहर ताईं हर जा नशेमन करे थो, सुबह होने तक अपने आप को जलाते हो और हम ऐसे घरों को रोशनी देते हो। मज़ूरन ऐं कुड़मियनि सां हमकार आहीं, मज़दूर और किसानों के तुम दोस्त हो। फ़क़ीरनि जी मजलिस जो सिंगार आहीं, ग़रीबों की मजलिस के सिंगार हो। सड़े तू ॿियनि खे ॾियें थो सुहाई, अपने आप को जलाकर लोगों को रोशनी देते हो। रखियल तू में केॾी न आहे चंगाई, तुम्हारे अंदर बहुत भलाई रखी है। परे खां मंझिल जी करे रहनुमाई, दूर से लोगों की रहनुमाई करते हो। दिया तू में आहे सरासर सच्चाई, ए दिए तुम्हारे अंदर सच्चाई भरी हुई है। सच्चो दोस्त दुश्मन ते दिलसोज़ आहीं, सच्चे दोस्त हो तुम, दुश्मन की भी परवाह नहीं करते। सुञाई सां सब जो शब अफरोज़ आहीं, सच्चाई के साथ नेकी के साथ सबकी रातों में रोशनी देते हो। मदद दियन तो कम कार में तूबा मेहनत, काम काज करने में तुम मदद करते हो। बरन सां तुंहिंजी ॾेई थी दफ़ा ज़ुल्मत, तुम्हारे जलने से अंधेरा ख़त्म हो जाता है। त पंहिंजी पराए जी धारियन तफ़ावत, अपने पराए का फ़र्क नहीं रखते। रखियन क़ल्ब में काना का डांग कदूरत, किसी के लिए अपने दिल में दूरी नहीं रखते। सादत जो बेशक तू आहें सत्तारो, तुम सच्चाई के बेशक सितारे हो। दिया तू तो लाई जहाँ ता आंधारो, ए दिए तूने दुनिया से अंधेरा ख़त्म कर दिया। हवा सण सरलाट जो तो झुकाई, हवा तुम्हारी लो को झुकाने की पूरी कोशिश करती है। तो न्यूड़त कंदी पंहिंजी जीवन बचाई, लेकिन तुम नियाज़ी से आज़ी के साथ इनकिसारी के साथ अपनी ज़िंदगी को बचा लेते हो। हयाती जो मक़सद सचो तो ॿुधाई, ज़िंदगी का सच्चा मक़सद बताते हो। ॿियनि लाइ पंहिंजो थो तन मन जलाई, दूसरों के लिए अपना तन मन जलाते हो। जले जी ॿियनि खे सुहाओ ॾियनि था, जलकर लोगों को रोशनी देते हो। लखियनि घोरतनि था पतंगा थियनि था, लाखों पतंगे तुम्हारे इर्द गिर्द घूमते रहते हैं। ये थी हमारी दिए की ट्रांसलेशन। अब चलते हैं हम इसकी एक्सरसाइज की तरफ। सवाल नंबर 1, खकाइन घरनि खे केरु रोशन करे थो? खकाइन घरनि खे ॾियो रोशन करे थो। ॾिए में कहिड़ी चङाई रखियल आहे? ॾिए में इहा चङाई रखियल आहे त ॾियो पाण सड़े ॿियनि खे सुहाई यानी रोशनी पहुचाए थो। सवाल नंबर 3, ॾिए वटि नूरत जी कहिड़ी निशानी आहे? ॾिए वटि नूरत जी ही निशानी आहे त ॾियो हवा लॻण सां पंहिंजी सरॾाट खे झुकाए पंहिंजी हयाती बचाए थो। सवाल नंबर 4, शेर जे आख़िरी ॿिनि सटनि मां कहिड़नि नसीहत समाइल आहे? शेर जे आख़िरी ॿिनि सतनि मां इहा नसीहत समाइल आहे त जेके इंसान ॾिए वांगुरु पाण खे नुक़सानु पहुचाए ॿियनि खे फ़ाइदो रसाइनि था, अहिड़नि इंसाननि ते लखियनि परवाना हर वक़्तु क़ुर्बान रहनि था। अब चलते हैं इनके जुमलों की तरफ। खकाइन तिनके वाले घर जो होते तिनके, डियो खकाइन घरनि खे रोशन करे थो। कुड़मियनि किसानो, डियो कुड़मियनि जे कमकार में मदद कंदो आहे। सुहाई रोशनी, डियो पाण सड़े ॿियनि ताईं सुहाई ॾिए थो। सरासर बराबर, दिए में सरासर सच्चाई रखियल आहे। लाट लो, हवा लॻण सां डियो पंहिंजी सरलाट खे झुकाए। थो। अब चलते हैं हम इसकी तशरीहात की तरफ। तो इसकी तशरीहात इस तरह से है कि इसके हैं बंद। बंद नंबर 1, ڪڪائن گهرن کي تون روشن ڪري ٿو، غريبن جي چورن کي گلشن ڪري ٿو، لٿي سج عيان پنهنجو جوڀن ڪري ٿو، سحر تائين هر جا نشيمن ڪري ٿو. حوالو، هي بند نظم ڊيو مان ورتل آهي، جنهن جو شاعر ليکراج ڪشنچند عزيز آهي. سمجهاڻي، هن بند ۾ شاعر ڊيء جي تعريف ڪندي فرمائي ٿو ته اي ڊيا! تون هر جاء کي روشن رکندو آهي، ڀلي اهو غريبن جو گهر هجي يا ککائڻ سان ٺھيل جهوپڙي، تون سڀني کي روشن ڪندو آهي. ۽ اي ڊيا! جيئن ئي سج لهندو آهي ۽ اون ٿيندي آهي ته تون پنهنجي طاقت يعني روشنيء سان صبح جو سج اڀرڻ تائين هر جاء کي روشن رکندو آهي. بند نمبر 2، مزورن ۽ ڪڙمين سان همڪار آهين، فقيرن جي مجلس جو سينگار آهين. سڙين تون ٻين کي ڏئي ٿو سهائي، رکيل تو ۾ ڪيڏي نه آهي چڱائي. اس ڪي سمجهاڻي هي، هن بند ۾ شاعر ڊيء جي تعريف ڪندي فرمائي ٿو ته اي ڊيا! تون هارين ۽ مزورن جو سچو دوست آهين ۽ رات جو انهن سان ڪم ڪار ۾ مدد ڪندو آهي ۽ فقيرن جي محفل جي رونق ۽ سينگار تون ئي آهين ۽ اي ڊيا! تو ۾ قدرت ڪيڏي نه چڱائي ۽ سڃائي رکي آهي جو تون پنهنجي پاڻ کي ساڙي ٻين کي فائدو روشن پهچائي ٿو. بند نمبر 3 هي همارا، پري کان منجهيل جي ڪري رهنمائي، ڊيا تو ۾ آهي سراسر سچائي. سچو دوست دشمن سي دلسوز آهين، سچائي سان سڀ جو شب افروز آهين. هن بند ۾ شاعر ڊيء جي تعريف ڪندي فرمائي ٿو ته اي ڊيا! تون رات جي اوندھ ۾ ئي منزل کان ڀٽڪيل ماڻهن جي رهنمائي ڪندو آهي ۽ تون هر سچائي جي سچائي رکيل آهي ۽ اي ڊيا! تون هڪ سچو ۽ وفادار دوست آهي، جيڪڏهن جيڪو به ڪنهن کي به ڌوڪو نه ڏيندو آهي، تون ۾ دوست دشمن ڪنهن به جو فرق ڪو نه آهي. بند نمبر 4، مدد ڏين ٿو ڪم ڪار ۾ تون به محنت، بڻن سان تنهنجي ٿئي دفع ظلمت، نه پنهنجي پرائي جو ڌارين نفاوت، رکين قلب ۾ ڪا نه ڪا ڏانهن قدورت. هن بيت ۾ شاعر فرمائي ٿو ته اي ڊيا تون محنت ڪندڙ ماڻهن جي ڪم ڪار ۾ مدد ڪندو آهي، جڏهن تون روشني ڪندو آهي ته هن جهان تان اونداهي ختم ٿي ويندي آهي ۽ ڊيا تون بنا ڪنهن فرق جي سڀني خدمت ڪندو آهي، تنهنجي دل ۾ ڪنهن لاء به نفرت، ڪينو، تعصب ۽ برائي ڪو نهي. بند نمبر 5، سعادت جو بيشڪ تون آهين ستارو، ڊيو تون ٿو لاهين جهان تان انڌارو. هوا ساڻ سرلاٽ جو ٿو جهڪائي، ٿو نوڙت ڪندي پنهنجي جيوت بچائي. شاعر هن بيت ۾ فرمائي ٿو ته اي ڊيا! تون ڏاڍو فرمانبردار ۽ خوش بختي جو ستارو آهين. تون ئي هن دنيا تان اونداهي کي ختم ڪندو آهي ۽ اي ڊيا! جڏهن تيز هوا جو جهونڪو ايندو آهي ته تون عاجزي انڪساري سان پنهنجي سرلاٽ جهڪائي پنهنجو جيوت يعني زندگي بچائين ٿو. بند نمبر 6، حياتي جو مقصد سچو ٿو ٻڌائين، ٻين لاء پنهنجو ٿو تن من جلائين، جلي جي ٻين کي سهائو ڏين ٿا، لکين گهور تن تا پتنگا ٿين ٿا. هن بيت ۾ شاعر فرمائي ٿو ته زندگي جو اصل مقصد ٻين جو ڪم اچڻ آهي، ٻين لاء قرباني ڏيڻ آهي. ان جو مثال ڊيو آهي، جيڪو پاڻ کي نقصان پهچائي ٻين کي فائدو يعني روشني پهچائيندو آهي ۽ جيڪي انسان ڊيي وانگر پاڻ کي تڪليفون ڏئي ٻين جي ڪم اچن ٿا، اهڙن انسانن تان ڪيترائي پروانا هر وقت قربان رهن ٿا. اميد هي آپ ڪو اس ڪي سمجهاني سمجھ ۾ آئي هوگي، اس ڪي تشريح سمجھ ۾ آئي هوگي. ملتي هين نيڪسٽ ويڊيو ۾ اگلي پوئم ڪي ساٿ اجازت ديجئي الله حافظ.